गुड मॉर्निंग हलवा जी। निंग निंग जी बैठी। राउर नाम का है? चमेली। ओहो, चिकनी चमेली। नाना सेक्सी चमेली। खाली हमरा मर्द के छोड़ के बाकी गांव जवार के सारा लोग हमरा यही नाम से बुलावेला। हाँ। अच्छा, ई बताएं कि राउर प्रॉब्लम का बा? हमरा आदमी के बैठ में दम में नहीं खे। अरे तो रोज रोज प्रैक्टिस करके कहो। प्रैक्टिस कैला से कुछ ना होला। काहे? उनके बैठ में पावरे नहीं खे। एगो कान, एगो आँख, एगो हाथ, एगो गोड़। अगर काम कोई बंद कर दो तो कोनो बात नहीं के, काम चल सकेला। बाकी हई बैठ अगर काम कोई बंद कर दो तो आई एम सॉरी जी। हमरा सॉरी बोले वाला ना, हमरा साड़ी खोले वाला चाहिए। अब आहा तो एकदम साधारण बात बाटे। मान ली रुआ अच्छा खाना खाए के मन बाटे और रुआ घर में बढ़िया खाना नहीं खे, रुआ का करब? तबारा खा ले। सेम फार्मूला। रुआ घर के बैठ ठीक नहीं खे तो रुआ बाहर के बैठ यूज करी। हलवा जी आपके बैट मजबूत पक्का? हमार बैट तो एकदम मजबूत बाटे। हम पहला बेर में छक्का मार सकीले। मारी ना छक्का ना तब पीच गीला हो जाई। तू लोग क्या हो लोग? क्या हो लोग? छक्का मार जाता नहीं है। छोड़ पार ले कैमरा के पीछे में आउट कर देला सर। अरे कहां ले जाता है सामने के? बाप रे बाप। मुझौसा बैट लेके छक्का चौका मारे के तैयार रहना, तब ले आउट कर देना सा। सरकार साहब के प्रणाम बाटे। ऊपर बैठ। जे ठीक बा साहब। बैठ ऊपर। जी साहब। सरकार हमरा के काहे के किडनैप करके बुलावल गइल ह? अरे हमरा से रउआ कौन काम पड़ गइल? जैसे सिगरेट पिए वाला के माचिस के जरूरत पड़ेला नू, हाँ वैसे ही सरकार भैया के एगो काम खातिर तोर जरूरत पड़ गई। लेकिन सरकार साहब हम तो प्रेम मिलन करवाइले, हमरा मर्डर करे ना आवेला। अरे चुप! मर्डर करे खातिर तो हम ही काफी बानी। तोहरा के प्रेम मिलन ही तक करावे के बा। बाकी यहाँ केकर दिल केकरा पे आ गइल बा? हमार। आपके? कहे हम प्यार ना कर सकेले का? अरे साहब हम कहाँ कहते नहीं कि रुआ प्यार ना कर सकिले। रुआ तो जॉब चाहब, जैसे चाहब, जेकरा के चाहब, जहाँ चाहब रुआ कर सकिले। लेकिन ओकर उम्र का बाटे? ये कोई 20 साल हुई। पैर नीचे रख। पैर नीचे रख। सिगरेट फेंक। सिगरेट फेंक। साला महंगा चश्मा लगा के, ई बाल डाई करा के, चेहरा पे मेकअप लगा के, टी शर्ट पर यंग लिखा के जवान बनतड़े। अरे साला आंख नीचे कर। हाथ जोड़। हाथ जोड़। कांप गिरो। साला 20 बरिस के लड़की से प्यार करबे? तलवार से तुर गर्दन काट के साले आधा नेपाल में फेंकब, आधा पाकिस्तान में। औकात में रह। का रे साला? ऊ तो बेहाया बाटे, ते तो साला पढ़ल लिखल बड़े। साला ये बुढ़ापा में तुरा राम भजन नु करे के चाहिए रे। आते हूँ साथे मिलल बड़े। साला भड़ुआ कहीं का। कार छोटंकिया ते साला मर्डर के बात करते रे। साले तोरा लंबाई से अधिक हमरा पर्सनल डंडा के लंबाई बा।
साले वही डंडा से मार के आज साले सारा गुंडागर्दी पछाड़ में घुसा दे साले। और साला अरे साला हलवा, हम यहाँ साइलेंट बैठल बानी, तो कुछ वायलेंट तो ना सोचता है? ना ना साहब, हम साइलेंटली आइडिया सोच रहल बानी। अच्छा बताई ना मामला कहाँ फंसल बाटे? भैया जी चाहता रे हाँ। कि उ लड़की खुदे आके भैया जी के आई लव यू बोले। अच्छा तो एमे प्रॉब्लम कहाँ बाटे? अरे तनी लड़की के इम्प्रेस करे के पड़ी। बाकी वो कैसे? सरकार के संगे उ लड़की रोड पर जात रही एकदम रोमांटिक मूड में, आ तलही ले ओने से एगो चोर आई आ उनकर गर्दन में से सोना के चैन खींच के भाग जाई। हाँ हम ओकरा दौड़ा के पकड़ ले, हाँ हाँ पकड़ के खूब मारब, हाँ हाँ हम मार के ओकरा से चैन छीन के लड़की के हवाले कर हाँ, देब। हाँ। और लड़की खुश होके हमरा आगे हाँ। अरे साला हलवा, ब्लैक एंड व्हाइट जमाना से लेके 3D के जमाना तक के फिल्म में ये सीन बा। अरे साहब सीन पुराना बाटे, स्क्रीन प्ले आ डायलॉग त नया बाटे। ओल्ड इज गोल्ड। लेकिन चोर के रही ए तो महाराज चोरे कोई बाटे, कहे के मतलब बाटे कि बस केहू बन जाई। ना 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 ना, एकरा में से केहू ना बनी, सब केहू पहचान लिए हैं। देख हलवा, जी साहब। जब स्क्रीन प्ले और डायलॉग तुहार बा, जी जी तो एक्टिंग हो तू ही करबे। एकदम पाटा फाट जाई। भोजपुरी में हमरा से बड़ एक्टरे नहीं थे। काल चोर वाला एक्टिंग करके हम जब दिखा दे तो देखो एकदम पर्दा फाट जाई। किरण, रियली यू आर ग्रेट। कैसे सर? अब देखा ना, जब पहले हम रोड से अपना गाड़ी से जात रहनी ना, तो ससुरा सब डर के मारे हमरा गाड़ी तक के प्रणाम करत है। और आज तोरा साथ पैदल चल रहल बानी तो देखा यहाँ केहू नहीं के हमके पहचानत। हमार तो हुलिया ही एकदम बदल ले बाड़ू। आई हमार जीवन जोन चेंज भइल है तो तहरा वजह से भइल है। ना सर, हमार दिन ना बस एगो सलाह रहल। सर अगर बुरा ना लागे तो हमरा साथ आइसक्रीम खा सके नी? अरे श्योर। अरे तनी दूगो चौकोबार दा तो। सरकार के बदले में कहीं आओ, ये लगता आइडिया फेल हो गए भगवान। साला हमार चेन चोरी करके भगत हवे। हमरो पर चेन चोरी हो गइल रहे, लगता इहे चोरले होई। देखा तारा मारो। ओल्ड इज गोल्ड। सीन पुराना, हाँ? स्क्रीन प्ले और डायलॉग नया। अरे कहाँ गए तार नया स्क्रीन प्ले डायलॉग? हाँ कारे सरवा, तू तो कहत रहले कि भोजपुरी में हमरा से बड़ एक्टरे नहीं के। पर्दा फाट जाई। ए कहाँ गए तारा एक्टिंग? पर्दा तो न पाटल भैया, बाकी सरवा के कपड़ा फाट गए। इतना पढ़ लिख के हम वकील बननी, तब जाके आइडिया देवे के लोगन से पैसा लेवे नी, तू हमरा से भी बड़ आइडिया देवे लगले। अब हमरा पता लाग गइल बाटे कि आइडिया देवे वाला के एक्टिंग ना करे के चाहिए और एक्टिंग करे वाला के आइडिया ना देवे के चाहिए। तो हलवा जी महाराज, हाँ जी। अब आगे हमारा प्रेम कहानी के नया स्क्रीन प्ले का हुई। ऐसन बा सरकार भैया, ज्यादा भीड़ भाड़ वाला जगह रहे ना, एही से आइडिया फेल कर गई। लेकिन अब कम भीड़ वाला प्लानिंग कैले बानी। चल बक। अरे जाके रामलीला फिल्म देखी। रामलीला? बाकी भैया वहाँ तो हाउसफुल चलता। अरे अरे तो हाउस खाली करा ली, ओकरा बाद खाली हाउस में रहुआ भाभी जी और रामलीला। लेकिन ओकरा से का होई? अरे सरकार भैया, जहाँ लोग के रामलीला फिल्म देखे खातिर टिकट नहीं खे मिलत, पूरा हाउस खाली करा ले भाभी जी खातिर।
तब भाभी जी कितना इम्प्रेस्ड हुई हैं। आ ओकरा बाद पर्दा पर रामलीला खाली हाउस में रहुआ भाभी जी के रासलीला।